भेज दूंगा तेरे घरां, साइन कर कर। मेरे घरां ना भेजणे, आड़े करके जाएंगी, आड़े तो सब किमे क्लियर है। ठीक है। हाँ, ये सिट्ठी तो बजवा देगा ना भाई। सही कहे स्याणा, कुण माँ बाप इसा सै जो न्यू चाहवैगा अक मेरे बाळक भाई रेती में रळैं, अक भाई कामयाब ना हो? हम तो न्यू चाहवां हां, म्हारे घर बसा ल्यो। ठीक बात सै। अक नहीं? हाँ बेटा। उरे बतला रहे हो? अरे के बतला रहे सां, तड़के तड़के चाय पाणी पी। ये घर की बात बेटा, हाँ। और के हम के न्यारी बतलावां। आए पीसे। कल तनख्वाह मिल ली थी। अच्छा। सांझ वारी आया था, तू सो गई थी। अरे फिर धर ले अपणे धोरै। तेरे ना, तेरे ना, तू बरत, मैं के कित ला दूंगा इन्हें? बरतण ना मन्नै माँ नै के वाए बात सै, टूम खरीद के ल्याणी सै बेटा। ये हल्दी नूण मिर्च में जा सै। माँ हैं, वो काम आ जाएंगे। हाँ, वो दूध आली के भी हिसाब करके आणा था। कोई बात ना, भागवान, सारी चीजां ना। अर एक बार है ना, वो नहीं सै दुकान आला, हाँ। उस तै भी एक बार बूझ के आइए, कितने पैसे इकट्ठे कर रहा सै। ठीक सै, कोई ना। पर्ची बनवा लेइए। ना, मैं बूझ लूंगा। हाँ, और अपना दे आइए। सारा का हिसाब कर दियो। ठीक सै बेटा। ठीक है। हाँ। और आई कमी हो ना, और बता दियो मन्नै। और तो इतना दूसरे की तनख्वाह लेगी। बस सही बात सै। भाई, उसकी भी आने वाली है। हाँ, वाए बात हो जा है बेटा, आदर मान तो द्यो हो, तो थारा खर्चे पाणी में ला द्यूं हूँ, ना द्योगे तो तमनै आप करना पड़ेगा भाई, फिर म्हारी छुट्टी हो जाएगी। या और सरदर्दी बिल्कुल खत्म कर द्यो तो घणी बढ़िया। घणी बढ़िया। हमने कड़े जरूरत पड़े, वहाँ 2-2.5 हजार रुपये बहुत मांगना। ठीक सै बेटा, तन्नै चाहिए होता है, इनमें तो रख ले। ठीक सै। लिया, मैंने ले लिया 2-2.5 हजार। ठीक सै। लगड़ जाएगा। जा, इतने के चाय पाणी पी ले, रोटी टुका खा ले। हाँ। जा, देख ले भागवान, आज के दिन भगवान की दया तै बाळक म्हारे कितने सपात्र सैं। न्यू सोच के कदे माँ नै ठाऊं, उसकी नींद उघड़ जा, तबीयत खराब हो जा। ये छोटी छोटी बात सै ना, ये माँ बाप नै अच्छी लाग्या। ये सिळक दे। और ये सिळक दे सै। इब न्यू कह्या करै, जुबान का तो बैड़ा हो जाए आदमी, और ऊं घी तो ठोक दे दूसरे नै, तो फिर अब के फायदा है? सही बात है। इसे घी का भी किमे ना है। देख ले तू, तन्नै ना दिखता के कुछ भी? देखूं हूँ मैं तो, के करां फिर, पार तो कोन्या बसांदी, दोनों मुट्ठी में कर राखे हैं। क्यां तै कोनी पार बसांदी बेबे, कम तै कम अपणे आदमी नै तो काबू में करे सकै है, उसकी तनख्वाह पे तेरा हक सै इब, उनका कोन्या। कह ली ना देंदा, ऊपर तै तो आण भी कोन दिया, राह में खोस ली। ना न्यू देख ले, बुड्ढे की भी या लिया कर दी, अर म्हारी खसमां की भी या ले, बुड्ढी की कती शर्म भाज रही है के? शर्म भाज रही, जब तो लेण लाग रही है अगली। तू के आड़ै गाम में भी इसी तिसी करवाण आई थी, तन्नै दिखता कोन्या? आ लेण दे ऊपर, जब करूंगी बात। कुछ ना बात करे तू, किमे ना बस का तेरे, मैं कई बार समझा ली है प्यार तै, छोरी कर ले काबू में, कर ले काबू में, पर ऐ है तेरे तो कानां पै के जूं नी रेंगती। इब मैं के करूं, तू ए बता दे, जब वो ए कर लूंगी मैं तै। मैं न्यू कहूं, इस बुढ़िया का राह बांधणा पड़ेगा किमे न किमे। हाँ। के तो या मर ज्या, जब पैंडा या छूटे। इतणे तगाजे तै मरण आली कोन्या सै। न्यू तो पार पड़े कोन्या, किमे न किमे राह घाट तो बांधणा पड़ेगा इनका। ए, इनका तो राह बंध ज्यागा। तू भी क्यों गाम में मरण लाग रही है, गेल मन्नै मारण लाग रही है, आजा भीतर बात कर। मैं तो लत्ते तारण आई थी, तू बता के करण आई थी मेरी गेल गेल? कसूता ए जी कर रहा है खीर खाण का, बस ताती ताती खीर हो, स्वाद आ जाएगा। पहला मैं जाऊँ, पहला मैं जाऊँ। छांट दिए बे, मन्नै तो जिसे दिखे, और बाकी ये देख लेंगे। माँ, चा। ए बेटी, सुथरी सी खीर बणा ले और बादाम, काजू, किशमिश, सारी चीज गेर लिए। ठीक सै? साफ कर दिए? कति साफ कर दिए। और बाकी साग क्यां का बनाणा है? बेबे देख लो, के के धरया है? जो मैं धरया हो, वो ही बणा दियो। आलू भी धरे हैं, घिया भी धरी है। खिचड़ी की कहवै है माँ। खिचड़ी की ना कहंती मैं। और? खीर बणा दे। खीर। स्वाद ही बणा दिए रे। ठीक सै, अच्छे बादाम बुदूम गेर कर न्यू जमा गाढ़ी गाढ़ी खीर बणाइए। बेबे, वो घिया ना बणा ले, वा घिया खराब हो जाएगी। माँ। हाँ बेटा। न्यू कहूँ था। तनख्वाह रही मेरी। अच्छा। वो तो खाते में आ गई आई थी। फिर वो बैंक की छुट्टी भी थी, इस तै फोन धोरै कढवा लिया फिर मैं ये। अच्छा, ठीक हो गया बेटा। 5000 रुपये की मैं जरूरत थी, मैं फिर मैं सारे ना कढवा लूँ, घरां काम आ जाएंगे। ना, सही करया बेटा। वो मैंने काढ लिए मैं तो। अच्छा। मोटरसाइकिल का काम करवाणा था, उसने भी घणे दिन हो लिए। फिर और ले जा इसमें तै। ले लिए मैंने। फालतू के करूँ, जितने फालतू रखूँ उतने फालतू बढ़ते जाएंगे। ठीक सै बेटा। ये तो न्यू घर के खर्चे में काम आ जाएंगे ना, तू किते बचा भी लेगी ना। अरे बचाणा बचूणा ते के सै बेटा, न्यू है, दो पीसे हाथ में रहवैं हैं, कोई आण जाण आली है, कोई के बेरा कित काम आ जाए बेटा, घर में धरे हों तो आए जा काम। ये म्हारी पिलसण तो बेटा सीधी बैंक में आ जा है, तम लियाओ हो तो घर के खर्चे लिकड़ जा हैं। ये जो ऑनलाइन पोनलाइन का सिस्टम चाल्या है, अक सारे पीसियां की वाए बात सै, हाथ में रहा करते बूढ़ा बूढ़ी के, ये भाई भी ना रहते। फिर थमने कढवाणी जरूरत है अपने बच्चां ना की। फिर वो इकट्ठे होण लाग रहे, वो तो एक बात सै भाई, चाहे आंध्या सो लो, चाहे पांध्या सो लो, इन्हें जा रहना बीच में आणा है। ठीक सै, जा, पी ले, चाय पाणी पी ले और अपना रोटी राटी खा ले। आके पीऊंगा, मोटरसाइकिल दिखवा ले। हाँ, दिखवा ले। के होया, चाली नहीं फिर, काम करवा के ल्याया था? इसका इंजन में दिक्कत आ रही है। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक सै बेटा, दिखा ल्या। रात बेरात का आणा हो है, के बेरा कड़े राह में डोब देगी ना तै। आए, के हो गया इब? इब क्यां तै मुंह चढ़ाए बैठी है? तड़कै ए मन्नै कहण लाग रही थी, तन्नै कर लिया अपना आला काबू में? जीजी, इस बूढ़ी नै तो कति नासां में डंडा दे राख्या है, और मेरै तो या बात कति भी बर्दाश्त ना हो रही। इब पट गया बेरा, मन्नै लाग रही थी भाषण सुणाण। तेरे धोरै ही दे दिए अगले नै, एक बै जात भी ना पूछी। वाए तो दिक्कत सै, या तो समस्या है ना, सब किमे काबू में कर राख्या, अपनी मुट्ठी में कर राख्या सब किमे। और या बात मेरे के बर्दाश्त हो रही सै? दोनों नै काबू में कर रही है। दोनों नै नहीं, बूढ़े नै भी गेल्यां। कुछ प्लानिंग कर ले ना तू। के प्लानिंग करां बता, मेरा तो किमे दिमाग के काम ना करता। दिमाग काम तेरा तो करै भी कोनी, क्यों इतना दिमाग तो तेरे में सै ना। मेरे में कोनी इतना दिमाग, तू ये बता दे, मैं तो वो ही कर लूंगी। अच्छा सुण तै, जितनी बूढ़ी या चढ़ रही सै ना, इतनी जे सारियां की नजरां में गिर जा, तो किसा करेगा? न्यू क्यूकर होगा बाणे? बस तू मेरा साथ दे दिए उसमें, कर तो मैं आप पे दूंगी। ए, मैं साथ तो दे दूंगी, और तू घबरा मत ना, जितनी दुखी तू हो रही है ना, इतनी मैं दुखी हो रही हूँ। दुखी हो रही है ना, तो मेरा प्लान यो है, इन बूढ़े बुढ़िया के आपस में कुत्तक बजवा द्यां। कुत्तक बजवा द्यां? इन्हें एक दूसरे की नजर में न्यू बना द्यां, जणू जो यो कुत्ता अर ये बिल्ली न्यू आपस में देखती है, न्यू एक दूसरे तै चिड़ै। तन्नै लागै ये न्यू लड़ पड़ेंगे? यार, हम कोशिश करांगे तो क्या नहीं हो सकता? हाँ, बात तो तू ठीक कहवै है। ये कहवै भी न्यू बात के लाग, जब हम नहीं कदे लड़ के चाले तो म्हारी औलाद क्यों इसी होवेगी? मानना है ना इस बात नै? घमंड। मानना है ना? हाँ। तो न्यू कर, एक जणे नै तो तू पटणा पड़ा और एक जणे नै मैं। हाँ, ठीक है। बाबू नै तो मैं देख लूंगी। बाबू नै देख लेगी ना? बस तो माँ नै तो मैं आप शक्कर चढ़ा दूंगी, माँ नै तो बेरा हमनै क्यूकर आटा माया करवा। ठीक सै। ठीक सै? हाँ। आज तै इनकी या कार्रवाई बिठाणी है, जब बावली आपां नै अपणा जो है ना, अपणा इस घर में वो मिल लेगा। हाँ, जब भी हक मिलेगा। जब हक मिल लेगा आपां नै अपणा, इतना तो आपां नै न्यूए नौकरानी की ढाल काम काम करणा है, और किमे कोनी मिल सकता आपां नै आड़ै। किमे न किमे तो तिकड़म भिड़ावांगे। या तो बात तू सांझे नै लिए। सांझे नै लिए ना। ठीक सै। चल ले, खीर बणा दे तू, मैं काट लूंगी घिया। चल। चल, दोनों ही चल लांगे। तौलिए कति सूख के करड़ हो रहे हैं, इन बहुआं नै नहीं दिखै अक इसा ए मींह बूंद का तो मौसम होवै है, अपणे सूखते जार लत्ते भीतर धर दे अपणे। फट देसी ना, भीजे भी कोन्या। माँ, के करण लाग रहे हो? आए, तेरी आंख्यां में कमी आगी के? तन्नै कोन्या दिखती बेटी, के करूं हूं मैं? माँ, मन्नै थारे तै एक बात करणी थी। दो कर, एक क्यों? के बेरा एक तै पेटा ना भरै, तो दूसरी भी करणी पड़ जा। मन्नै न्यू डर लागै है, कदे मेरे तै ही छोह म्ह आ जाओ। छोह म्ह आण आली बात होगी तो आ भी जाएंगी, और ना तो ना आण आली होगी, तो के मेरा दिमाग घूम रहा है बेबे, तन्नै किमे कहूंगी, हैं? माँ, तू मेरी बात नै ध्यान तै सुण ले, या कान्ना पै तारण की बात कोन्या, मैं कति सीरियस बात बताऊंगी। हाँ, तो बता दे, के हो गया, किसने के बिजली गेर दी? वो मेरा बाबू है ना, उड़ै मैं गोबर गेरण जा रही थी खेतवाड़ में, हाँ। तो उड़ै ताई बाला का घर ना है। अच्छा। उड़ै चौंतरे पे ताई बाला धोरै बैठा था। हाँ, फिर? तो मैं लिकड़ूं थी ना, जब मन्नै, मतलब, लिकड़ते लिकड़ते सुणन तो पाई थोड़ी ए बात। न्यू कहता सुण्या था, अक ना, बता, छोरयां की तो कति शर्म भाज रही है, सारी तनख्वाह अपणी माँ नै ल्या के दे दे हैं, मैं के घर में सूं कोन्या, हैं? पर सारा सब किमे ना या रांड करवा रही है, या रांड रहेगी ना जब तक मेरा तो न्यू ए कदर कोनी होगा घर में। हाँ, इसी न्यू बात तेरा बाबू कह सकै है बावली। मन्नै बेरा था माँ, तू मेरी बात पे यकीन करे है कोन्या, पर तेरे समझ में आवेगी जब तू अपणे कान्ना सुण लेगी कदे। मन्नै तो कति बर्दाश्त ना हुई या बात, मेरै तो इतनी भूंडी टेंशन होगी। मैं कहा जाती ए माँ तै ही बताऊंगी ना, उन्नै न्यू सोचणी नहीं चाहिए। माँ, तू किते बाहर गेर के आवै है घर तै, हैं? तू घर में ही तो, घरां ही तो करती होगी ना। और फिर एक बात बता, जिसनै जितने पैसे चाहिए, मैं देण तो लाग रही हूँ। हाँ, तू के किते और किते दे के आवै है, अपणे घरां ही बरतै है। जब उन्नै न्यू लागै था अक भाई मेरे पीसे देण में इसका जी दुख पावै है, तो खुद ले ले है। मन्ने कुण सा आफत मोल ले रही हूँ मैं तो बेमतलब की। माँ, हैं? अर कती न्यू ढूंगा का ढूंगा लाए दे न्यू बैठा मेरी ताई बाला धोरै, अर के बेरा के के कहण लाग रहा। वो तो भाई मैं बहू होगी, घणी वार खड़ी होकर उड़ै सुण ना सकती, मन्ने तो चालती चालती सुणी थी या बात। अरे या के सै किते तै? तन्ने बेरा ना मेरी ताई बाला कितनी घटिया लुगाई सै। अर देख ले फिर भी। बेबे, या बाला मेरा रड़क्या तो पहले ही करती, पर इब मन्ने के बेरा मीटिंग उड़ै लागण लागी। अर मन्ने इसती हजार बै न्यू समझा रखी है, तू चाहे काला पाणी हांड्या, पर इसी इसी गेतलियां तै दूर रहा कर। माँ, एक बात बता। आप तो बदनाम सै, औरां नै और कर देंगी। इसमें मेरी ताई बाला का के खोट सै? मेरे बाबू का खोट सै, उड़ै जावै के करण सै? आ लेण दे जब आज। अर घरां उनकै जावै भी है, तो घर का भेद बाहर देण की जरूरत ही के है? ना, ना, जे ये बात सै तो आण दे आज। या बात रही। न्यू थोड़ी ना अपना घर उजड़वाया जा है, हैं? मेरा तो नाम लिए मत ना माँ। देख ले, मैं तो भाई, तू मेरे मन की सै। मैं तो न्यू कहूंगी, अक तू न्यू बता, ये बात साची सै कि ना, तू उड़ै बैठा था कि ना बैठा था? हाँ। उड़ै ना बेरा पट जाएगा, जब बैठा होगा तो ये बात जरूर करी होंगी इसने। हाँ, मेरा तो नाम लिए ना माँ, ना तेरा बेटा न्यू कहोगा, तन्ने क्यों बताई माँ कै आगे? ना, फिर एक बात बता, तम ना बताओगे तो और कौन बताओगा? घर में वाए बात सै, पाणी सिर तै ऊपर जा लेगा, फिर फायदा के है लकीर पिट्या का, जब सांप लिकड़ जाएगा तो। वाए बात मैं कहण लाग रही हूँ माँ, देख टाइम रहते संभाल ले। हैं? इसकी डाढ़ी धोली और इसका टाइट में धोले आ रहे, इसनै नू शर्म नहीं आती? अरे तेरे ये लखण सै इब, हैं? तेरे बाळकां आळा हो रहा, बाळकां के बाळक आ रहे, हैं? इब यो, ए बस रहण दे। मेरा तो कति खून जा खोल जिया, ये बात सै ना, तो जा लेण दे घर नै। चाह बना के ल्या दूं? ना, चाह तो पी सै मन्ने, जा करवा ले उस गेल्या काम किमे, वा लल्लो सै, इसे काम चलावेगी वा। मैं काम तो करवाऊं हूँ, पर आज ध्यान रखिए इस बात का, आज या बात हुई है, काल नै बड्डी भी हो सकै है। जब तन्ने इतना दुख आ रहा है, तो न्यू देख, मन्ने कितना आ रहा होगा। हाँ। के हो गया, आदमी कोई तो हंस दिया करे, और कोई बतावे कोन्या। मेरे जी की तो मैं जाणू हूँ, इब घरां तो आ लेण दे उसनै। ठीक सै माँ। वो बाहर थोड़ी ना रहेगा, वो अक बाला रोटी दे देगी आज। ठीक है माँ, मैं लत्यां का प्रेस करवा दूँ, आज धोए थे। करवा ले। इस बात तै डरूं थी, या बात होगी। मन्ने इस बात का डर था, जै यो इनकी आंटियां में आ गया ना, फेर तो दे दाल ना पाणी। अरे जब इसनै पैसा का इतना दुख था, तो मेरे ती बता दे, अक स्याणी, ये रुपये मन्ने दिवाया कर, मन्ने क्यों झाड़ां में हाथ घालणे थे? पर ना, इस आदमी का तो दिमाग में और किमे चाल रहा है। वो कह्या करे ना, कोई तो बुढ़ापे में सुधरया करे, अर यो मेरे आला बिगड़न लाग रहा है। इन्ने शर्म ना आती, वो डुड़कुंगर हो रे, कोई के कहेगा अर के ना कहेगा। अर फिर आदमी आदमी देख्या जा बैठण का, आदमी आदमी में बैठते सुथरे लागे हैं। ठीक होया, लुगाई पताई है, भाभी भूभी लागे, हमने चलती आना बोल जा, बस यो ही होश है, और ढूंगे का ढूंगा लाके बैठ्या करे। ए माँ, वो सूट ठा ल्याऊं रेखा। रेखा ए। ठीक है माँ। हाँ। हाँ। कित जा है? कुएं में पड़न जा थी, चालेगा बाठे बांध के, तू भी पड़ जाइए मेरी गेल्या। ना, मेरा कोई मूड नहीं, तेरा मूड है, तू जा। अच्छा। हाँ, के बात होगी, तू तो बता। चाहवे न्यू है, अक मैं कुएं में पड़ ज्या। भागवान, तेरे तो मन्ने सुर के बदले बदले लागे, के बात होगी? सुरां की तो छोड़ तू, सुरां नै तो जाण दे तू। तो शक्ल क्यां तै मारे है? तू न्यू बता। हाँ। आज बाला धोरै बैठा था के तू? ना, ना, मैं तो रघबीर कै बैठा था, उड़ै तो ताश खेल कै आण लाग रहा सूं। बाला धोरै ना बैठा? ना, मैं उड़ै बाला धोरै के करूँगा? मैं भी कहूँ थी उसनै, बताण आली नै। अक हाँ, बाला धोरै तो बैठा ही कोन्या। कौन कह थी? कोई तो कहे थी, ये तू बता दे सच्ची। फिर के हो गया अगर जब बैठ गया तो? तू इसी हो गया क्यों ना? झूठ बोल रहा है। क्यां तै ना हो गया? जब मैं नाट री, उड़ै नहीं बैठना तो नहीं बैठना। तो के बात होगी जब गाल की आस पड़ोस की जब कोई बैठा ले, मन्ने बोलण लाग जा, आखिर भाभी सै मेरी, न्यू बोली देवर आओ कोई मिनट बैठ जा मेरे धोरै। क्यां तै? मैं बैठ गया। क्यां तै? के हो गया? पड़दूती लाण नै। मन्ने के, किसकी के ला दी? ला दी। तू तो सारी हग्गी मुत्ती बतलाया है उस गेल्या। ओ चाला पाड़े है मन्ने ते भागवान। मैं जोर बनाती थी, मखा तू उस लुगाई तै दूर रहिए, लेकिन उड़ै ढूंगा का ढूंगा ला के बैठना तन्ने, हैं? मन्ने किसे तै कुछ ना कही। मैं आज तेरी गेल्या लड़ी हूँ? नहीं लड़ी हूँ ना, सिर्फ न्यू, अब तू मेरी बात मानना था। जै तन्ने ये कारनामे रचे हैं ना आगे तै, तो मेरे तै बुरा ना जानिए, समझ गया? तो मैं इतनी बात का ध्यान रख ले। तो मैं तो उसतै सिर्फ न्यू बूझूं था अक रघबीर का के ज्ञान सै। रघबीर का ज्ञान ना बतावा, बूझा था, अपना ज्ञान बतावा था उसने। अक मेरी गेल्या के ज्ञान हो रहा है घर में। ओए, ठीक है। तू तो सारी बातां का बेरा हमने, घरां सूं, पर मेरे कान उड़े रहे हैं, कदे ना बेरा हो तने। देख, बात सुन भागवान, तेरी इतनी मान ली कि मैं उड़े बैठा था, तेरी इतनी भी मान ली कि तन्ने नाट राखी, मत बैठिए, पर या तू के कहण लाग रही है अक मैं नू बताण लाग रहा था, नू बताण लाग रहा था, मन्ने किसके बारे में कह के दी, मेरे या बात समझ में कोनी आई। इतनी के तन्ने वो बताई दी, इतनी भी तन्ने बहुत बारी बताई है। जब तै ना, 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 ना करण लाग रहा था, जब मन्ने तेरे आगे न्यू कही है, अक हाँ, उसने मेरे ते न्यू बताई थी, जब अक मेरा तो भेद खुल गया। तो मैं तो जा नाटू था, मखा तू नाट्या कर उसके धोरे बैठिए मन्ने, पर मन्ने कही के मैं कोन्या उसके आगे तेरे बारे में। भाई धोरे मन्ने आज तक पा गया ना, मैं आड़े तै चली जांगी, ले बस बता दिया, मेरा बर्दाश्त नहीं होगी तो नहीं होगी। तो फिर इसमें रोण की के बात है? कोन्या बैठूं भागवान आज पाछे, कोन्या बैठूं, चाल भीतर। हट। के हो गया? जाऊं मैं। फिर उल्टी भी आओगी? ना, ना, उल्टी क्यां ना आऊंगी? तू तो चाहवै है। इब तेरे तो बतलाण आली मिलगी, तेरा दुख सुख बूझण आली मिलगी। इब जाऊं चाहे ना जाऊं, तेरे खातर के है? रो मतना, मेरा कालजा पाट जाएगा। चल जा, भीतर चला जा। मैं भी चालूं गेल्या। सूट आली के जांगी मैं। अच्छा, जा। अक उड़ै भी गैल कटेगा? ना, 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 सूट आली गेल्या मैं उन्हें जानता ही नहीं। के बाला ने जाना है तू? ना। बाला धोरे बैठ। कोना जाऊं, कोना जाऊं। बाय। किसने के सिखा दिया रै चाली थी? ये तो बहुत सूधी तरियां बोल्या करती, आज तो इसने मुंह में घाल दिया होंदा। बनवारी लफड़ा के है, मार गया। के करण लाग रही है? के करूं, के बात होगी? बात के हो थी, मन्ने अपना काम बढ़िया ढाल कर दिया है और तन्ने देख भी लिया होगा। देख लिया मैंने। क्यूकर बाबू के सर पर चढ़ रही थी। इब तो मेरा काम देखिए आगे। देख लिए, कसर नहीं रहनी चाहिए। मैं कति काची ना छोड़ूं, तू देखती जा। बाबू आ रहा है और रोटी घाल के दे दे और बहाने सिर बात कर ले। समझ में आ गई ना के कहनी है, के ना कहनी? समझ गई मैं, अच्छी। देखिए, कदे फिर तू कसर छोड़ दे, फिर खामखा तू मेरा करया करया पे पानी फेर दे। ए, तू चिंता ना करे, मैं देऊँ रोटी, जा। या और थोड़ा पतंगा सही लगा देगी ना, फिर इन्हें न्यारे होने तै कोई नहीं रोक सकता। बाबू, बाबू, सो गए के? हाँ, बेटी। रोटी खा लो ले। हाँ, आँख सी लाग गई थी। ओह, सुना बेटी, तो के बना लाई? रोटी पोई थी बाबू, मैं तड़के का जा रहा था। हाँ। रोटी तो के खानी खूनी है बाबू तेरी, तने तो देख्या नहीं, मेरी माँ नहीं समझदी तने कुछ भी। बेटी, के बताऊं मैं, के बात सै, मेरे तो बात समझ में कोनी आई। वो आज बोली तो बोली क्यूकर, देख कितनी बखड़ा के बोली, आज तक ना बोली थी मेरे ते इतना कड़वा। बाबू, मन्ने सारी बात सुन गी अर मैं तो जान के ना बोली बीच में। तने बेरा गाल में के दो माणस जावे थे, वे भी नू बोले, देख रे बनवारी की इज्जत घर में, बाहर तो यो पंचायती बण्या रहवै, लोगां के फैसले करांदा हांडे जा, अर घर में इसकी लुगाई इसकी कुत्ते जितनी भी इज्जत ना करती। आए बेटी। देख बाबू, मेरा बोलना तो थारे बीच में बनता कोन्या, पर बाबू, मर्द तो मर्द ए होवे है। तो बेटी फिर के करूं, अपने घर में रोला मैं क्यूकर कर ल्यूं? इब वा ते बेरा ना किसने बका दी। चलो उसकी मन्ने सुन ली, कोई बात ना, लेकिन वा समझाए तो समझी भी कोन्या। इब मैं कित जा, भीतां में टक्कर मारूं, इसके मार दिया तो या मर जाएगी। बाबू, किसे ने ना बका रखी, परसों है ना, मेरे ताऊ जिल्ले नहीं है, हाँ। उसकी बहू धोरे बैठी थी, बोल्या, मैं तो है ना अमन के बाबू ने इतना काबू में राखूं हूँ, दोनों छोरियां ने काबू में राखूं, तनख्वाह भी मेरे हाथ में देवे, और के मजाल अमन का बाबू मेरे आगे सांस काढ़ जा। जिल्ले की बहू गेल्या बैठी थी? हाँ बाबू। वा तो पक्की चंबोचाली है, पट्टो पटमेली है वा। वा तो लप्पन दूती है ना, पक्की लपना है। पर बाबू उसने कुछ ना कही, वा तो उसने समझावे थी। अपना खोट तो इसमें है ना, अपने आली में। जै इसने ये समझना चाहिए बाबू, इन्हें देखदा कोन तू क्यूकर मुंह में घाल रहे है, या तने अपना खसम मानती ही कोन्या। इसने सारी बात यही इसी उसके आगे कही है ना, उसने बकाई है पूरे गांव में के, जब चार माणस मेरे खिलाफ बोलण लगे हैं। हाँ बाबू, और क्या तू सोचा है? इसी ये लपना या है, इसी ये वा है, दोनों कट्ठी होगी। अरे या मेरे बारे में इसी इसी कहे गाल में। अरे बाबू, जै यो ये हाल रहेगा यानी, जै तने इब्बे मेरी माँ की जबान काबू में नहीं करी, तो तड़के नै देखिए तू गांव में मुंह दिखाण जोगा नहीं रहंदा है। बेटी, वो दिन आण तै पहले तो मैं इसने रुग रुग चला दूंगा, ठीक सै? इन्हें चाहे जी तै मारूं मैं, पर लेकिन अपनी बेइज्जती नहीं होने दूंगा। मैं न्यू सोचा था, मखा कोई बात ना, अरे ब्याही आ रही है मेरे, ये घर ने संभाल रखी है, मन्ने ये घर की ताली ती इस्ती दे रखी है, इसके ऊपर आंधा भरोसा कर रखा है। अरे ये मेरी न्यू करकरी करती हांडे है। बाबू, तने इतनी खुल दे रखी है, जब तै करकरी करदी हांडे है, जब शुरू है तो दाब कर रख, नहीं तो आज ये दिन ना देखने पड़े। इब जा कित री है वा? वा गई थी मेरे ताऊ और के, और कित इब भी उड़े पड़ी होगी। ओड़े जावे है। और बाबू देख, मैं तो नुए चाहूँ थी, मेरा तो बोलना भी नहीं पड़ता थारे बीच में। थारा दोनों का आपस का मामला। ए बेटी, क्यों ना बनता तेरा बोलना? तन्ने न्यू बेरा है, घर में रोला है, घर में आग लाग रही है। अरे ते बेटी, बहुआं का फर्ज हो है, उस आग ने बुझाओ, बीच में बोलो। इब तू ना बोले अर तू ना बतावे, अर तमने तो क्यूकरे भी ना बेरा पट्टै काड़ी के हुआ मेरी पीठ के पाछे। अरे मेरा ही खावे, मेरी ही कमाई के ऊपर राज करे, हैं? अरे मेरी औलाद सै वा, जिनकी तनख्वाह उसकी गोज में घल्ला हाई महीने। अर मैं न्यू सोचूं हूँ, कोई बात नहीं, घर ने चला लेगी। अर वा मेरे बारे में न्यू कहे है, अक मैं बोलण ना देती उसने। बाबू, गोज में घल्ला है, जब तो उसने बात आ रही है। ठीक है बाबू, रोटी खा ले तू। खा रखी है मैंने रोटी, ले जा बेटी। खा ले रोटी बाबू। ना, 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 इतने उस तो मेरी सासू की तै मामा शामी का होकर बतला नहीं लूंगा ना, इतने मैं पानी की घूंट भी नहीं पीऊं। आ लेण दे, मैं उस्से की बाट देखूं हूँ। अर जब उसने सुना लूंगा ना अच्छी अच्छी, उसकी अकल ठिकाना ला लूंगा, जब वह कोई अनाज का दाना मेरे मुंह में जागा, देखिए। देख लिए बाबू। कर ले बेटी काम। अरे बनवारी, जिसकी खातर तन्ने सब किमे, अरे सब किमे तो कुर्बान कर दिया मन्ने इस घर में अपना छोड़ा के, सब किमे इसके नाम कर दिया। अरे या मेरे बारे में इतनी इतनी गलत गलत बात बोलती है गाम में। अरे मेरी के इज्जत छोड़ दी, आ लेण दे। इतने दिन में सूट दे है, हांडी जाओ टक्कर, कदे सलवार ल्याओ, कदे सूट ल्याओ, यो ही काम रह जाए। आगी तू? हाँ, आगी। हैं? आड़ै आ, भीतर कड़े बड़े है, उरे ना पहले। तू सूट लेण जा रही थी, अक बत्ते मारण जा रही थी? सूट लेण जा रही थी। सूट तो तू ले आई। हाँ। और बैठी किसके धोरे थी? किस धोरे बैठी थी? जल्ले की बहू धोरे बैठी थी ना। फिर के हो गया? क्या खातर बैठी थी उड़े, जब तन्ने न्यू बेरा है, वा पक्की लपना है? और के कहण लाग रही थी तू उसके आगे? अक मेरे घर आले ने वो बोलण कोनी देती, दोनों बालक मैंने मुट्ठी में कर रखे हैं, उनकी तनख्वाह मैं अपनी गोज में घाल लूं हूँ। मेरे तै सीखो कोई घर चलाना, मैं उसने जानती ए कोन्या। के बताण लाग रही है तू? सारे गांव में तो फैल रही है ये बात, तन्ने बेरा है बात का? मतलब मन्ने तेरी बाला की कह दी, तब तन्ने उस मेरा ऊपर मन्ने उस बात का कोई मतलब कोन्या है। तन्ने के कही और के ना कही, मैं उस बात ने भूले बैठा हूँ। मैंने अपनी गलती भी मान ली, अक मैं उसके गेला बैठा था, आज पाछा बैठूंगा भी नहीं। पर तन्ने के करी है? न्यू बता दे था, कुण कुतिया कहवै थी, अक मैं उसका आगे न्यू न्यू बोली हूँ। इस बात का मतलब तन्ने नहीं होना चाहिए, तन्ने सिर्फ न्यू बेरा होना चाहिए, अक तू के कह के आई है उड़े। अर या बात तू अच्छी तरियां जाणे है। अर मन्ने, तू न्यू सोचे है मैं पागल हूँ? मन्ने सारी बातां का बेरा सै। के बेरा है? के बेरा है? के बेरा, बता दे, के बेरा है तन्ने? नहीं, तेरे ती के छूट ना दी मन्ने, सब किमे दे राख्या तेरे ती, घर की ताली पकड़ा राखी है तेरे ती, जो चाहो तू वो खावे है, जो चाहो तू वो बनवावे है इन बहुआं धोरे। अर तू मेरे बारे में इतनी झूठी झूठी, अक मन्ने मुट्ठी में कर राख्या, मैं उन्हें बोलण कोन्या देती, दोनों बालकां की तनख्वाह मैं ले लूं हूँ। कोई घर चलाना सीखे तो मेरे ते सीखे, हैं? मर्द माणस मैं हूँ बनवारी, तो मन्ने लुगाइयां की तरियां राख राख्या है, नौकर सै मेरे घर का, अपने सारे काम करवाऊं, जूठे बर्तन ती मंजवाऊं। के के मांडे थी तू उड़े? मन्ने इसी कोई बात कोन्या कही। इसी कोई बात ना कही, झूठ मत बोले, अच्छी तरियां जानू हूँ मैं। हाँ। मैं अच्छी तरियां जानू हूँ, तेरी आंख्यां में देख कर मैं अच्छी तरियां जानू हूँ। अब तू के कह के आई है, तेरे मन में के चल रहा है? उस दिन इतनी ही छोटी बात, फिर वा भी झूठी। अरे मैंने तेरे बारे में किसे तै कुछ भी ना कही, और वो झूठी बात के ऊपर, और तन्ने अपने मन में मेरी खातिर इतना काला पाल लिया। तो मन्ने के कह दी किसे ताई? क्यां तै दंगा लड़ण लाग रहा, लत्यां में तै लकड़ नो रहा, मन्ने के कह दी किसे ताई? ये सारी बात कही है तन्ने जो मन्ने बताई है। तन्ने कानां तै सुनी है। हाँ, मन्ने कानां तै, तन्ने सुनी थी। रहण दे, सारी बात साची सै जो मन्ने एक एक बात सुनी है, और मेरे ती किसे अपने ने बताई है। न्यू समझ ले कती घर का माणस है वो, उस माणस ने बताई है जो इस घर का भला चाहेगा, बुरा नहीं चाह सकता कदे। उस माणस के ऊपर भरोसा है मन्ने, और उसने बताई है। शर्म आनी चाहिए तन्ने, शर्म आनी चाहिए तन्ने, शर्म आनी चाहिए। कौन हो गया इसा? इसी तो मन्ने कोई बात भी ना कही। इतना ऊंचा तो यो मेरे आगे कदे भी ना बोल्या। मैं क्यों कहूंगी अक मेरे लोग न्यू है, मेरा लोग न्यू है। अगले ने मेरे ते सब क्याहें की छुट्टी दे रखी थी। के हो रहा है यो? इस तरियां का ऊंचा तो कदे भी ना बोल्या जिसा यो कने बोल्या। का पानी भी मन्ने खंडाना पड़ेगा। चला तो ले है, मेरे तो उठे भी कोनी है। लुढ़ का दूं, के घाटा सै। छां ताली हो जाएगी, सिलक हो जाएगी नीचे तो यो। आले गले। भगवान, पानी न्यू क्यूकर खंडा दिया, पर इन मोरी पे ना खंडा दे इन्हें। मेरे पे उठा थी या बाल्टी। इतना खाण लाग रहे, उठे भी कोन्या। कितना खाऊं मैं? किलकी ना मारे। मैं बता, माँ बाबू का क्या रोला माच रहा था क्या आज? हाँ। माच रहा था, और कसूता भयंकर आला माच रहा था। मेरे तो रामफल का बताण लग रहा, बोला थारे घर में साका माच रहा तेरे माँ बाबू का। माँ बाबू ने शर्म नहीं आणी चाहिए? ओडड़ बालक हो रे, ब्याह राखे, क्यां ती लड़ाई? की बात हो रही थी? मन्ने के जाण के बात हो रही थी, मैं ना बड़्या करूं बीच में। खामखा फिर न्यू कह दे भाई, बहू बेटियां का बीच में बोलण का के मतलब सै? आप तो नाट रहे हो, माँ बाबू के बीच में नहीं बोलेगी। माँ बाबू और कदे भी ना लड़े। आज ती जितना बालकपण ते देखता आण लग रहा हूँ, मेरे आगे तो कदे भी लड़ाई नहीं माची इनकी, तू तू मैं मैं भी ना हुई। तो फिर ये के बढ़ रहा सै? जब तो पूछण लग रहा हूँ मैं तेरे पे, की बात हो रही थी। ना, ना, मैं इसी कोई गलती कर सकूं? आप नाट रहे हो, मैं वो काम कर दूं, मन्ने पिटणा लिख राख्या है? मन्ने ना करया किमे भी। चल कोई ना, न्यू पूछूं था मैं। और वे लत्ते धो रखे मेरे? हाँ। ठीक। हे भगवान। प्रेस और कर दिया उनका। ठीक सै, इन्हें बेरा पटण तै पहले पहले इनका निपटारा हो जा तो ठीक हो जा, बुड्ढा बुड्ढी अकड़न हो जा तो ठीक हो जा, म्हारे घर में सुख शांति हो जा, क्यूकर ये म्हारे भी सोले दिन आवे। देऊं सूं मैं लत्ते, रुक जा। सुनो के? सुनाओ जी। घर में बेरा भी तन्ने के चाल रहा है? के चाल रहा घर में? यो के तो फुर्सत मिला तो तन्ने बेरा पटा है। माँ अर बाबू है ना, इतनी भूंडी ढाल लड़न लाग रहे थे। मैं तो इतने दिन हो गए इस घर में आई ने, पहली बार देखी है। माँ अर बाबू लड़े थे? हाँ। जा ना बावली, अच्छी बात करे है। ए, मैं ना मानता इस बात ने। इतना भूंडा जुलूस लिकड़ रहा था, गाल में भी 10 आदमी खड़े होकर देखे थे। अच्छा? और अपने? अपने घर में राणी गहने माच रहे हैं। विश्वास ना होंदा, माँ और बाप कदे लड़े कोन्या, हम और बड़े हो लिए। तै इब हो जाएगा विश्वास, तै इब बेरा पट जाएगा। कुछ बात भी हुई, बात तो बता, किस बात पर? माँ ये राणी गहने मचा रही है। माँ तन्ने बेरा नहीं है, बोलण दे कोन्या बाबू ने, जिसे थामने बोलण दे सै, वा बाबू ने बोलण दे। तू ना अपने काम का मतलब रखा कर, इन बातां मत बड़े, ठीक है? ठीक चल रहा है घर में, सुख शांति है सारी। माँ बाबू बतेरे समझदार हैं, जो करेंगे ठीक करेंगे। और तू ना अपने काम पर ध्यान दे ले, जा। वो गोबर गेर कतवाड़े में पड़्या, न्यू ही रुड़े था आऊं मैं। गेर का हो तो देख लिया मैंने, जिसे एक समझदार है, लड़न लाग रहे बालका की ढाला। ना अपनी देख दे, ना थारी देख दे, किसे की। अम्बे, तू जा, अपने पर ध्यान दे ले। आए मंजू, किस टाइम की बोलण लाग रही हूँ, आ जा निंगा ने। क्या हुआ? क्यां तै लाल पीली हो रही है तू? को बार बैठ नहीं सकती तू मेरे धोरे? बैठ गई ले, काम लाग रही थी। राजी हो जा। राजी तो हो रही हूँ। इब तो अपने सुख के दिन आण लाग रहे हैं। जो काम आपां ठान लिया और वो नहीं होवा, ऐसा हो सके है? देख लिए, इब तो न्यू मान ले, जो अगली तनख्वाह आवेगी ना, वो अपने हाथां में आवेगी। हाँ, मैंने भी सुनी थी, तलाक देने की कह थी। कह थी? और ही हो जाएगा दोनों का तलाक। और फिर देखिए, सारी उम्र आपां ने काचे काटने हैं। अपना यो ही तो प्लान था, अपनी वजह तै तो इनके खुंड बाजण लाग रहे हैं, और इन बात का इन्हें बेरा नहीं। सही हो गया। जी सा आ गया, कति मौज हो रही है आज तो। जवानी सा जी करे, जणू बर्फी खा ले, ले आके। खा ले फिर, मंगा ले बर्फी, बहाने से मंगा ले, वो तो ले आके नहीं देवेंगी। कह दे तेरे जेठ ने फोन करके। और की? हैं? मंगा ले, आज तो मीठा मुंह हो जाए। ले बेबे, आई तो मेरा कति सा न्यू हो रहा है। जी सा घल गया। बस तो बूझा मत ना। हाँ। इसी के करां, के ना करां, समझ में नहीं आ रही। आज तो न्यू मान ले, ये लास्ट दाव पेच और खेलना रह रहा है। मेरा तो न्यू खुशी हो रही है, इतने रुपया होंगे, न्यू गिनूंगी जमा, यार, अलमारी में लॉकर खाली कर दिया, इसमें धरया करूंगी ताला मार। शॉपिंग ना करके आवे। ये शॉपिंग तो घणी ना करते, हाँ, बचाया करूंगी मैं तो। हाँ, बचाण की लाग जा, तू तो बचावे, तू फुड्डी है ना थी, अभी तो अपने शौक पूरे करांगे। शौक भी पूरे होंदे रहेंगे गेल्या। और मैं तो है ना, लीलू की बहू देखी, सुथरा सूट पहन रही थी, और मैंने माँ ती कही ना, अरे माँ, मन्ने भी दवा दे इसा सूट। न्यू बोली, अरे, थोड़े सूट पड़े थारे धोरे, वे तो पहन ले पहले। न्यू कोनी, नए नए जमाने के नए नए सूट चल रहे हैं, और वे पुराने, ये 6-6 महीने पहले सिमाए हुए, ये घसीटे जावां। एक एक करवा चौथ पे ल्या दे हैं, अर ले ने फिर हम, हैं? इतनी बता, वा काले की वो सोने की गुठी पहन रही थी, अब तो म्हारा भी है पहरण का, हम के बहू कोन्या। जी तो म्हारा भी करे है। कोई ना। कोई बात कोनी, टेंशन वाली बात कोनी, सब किमे अपने हाथ में है, चाहे हम टूम पहरा, चाहे हम सूट पहरा, चाहे हम किम्मे करा। चल आज पूड़े बना खवाऊंगी तन्ने। चल। चल। पी ले, पी ले, ओ मोरे राजा, पी ले, पी ले, ओ मोरे जानी। अरे, हो जा ना बंद। हाँ, अब कोई नहीं आवे, मेरा घर है यो, मैं मालिक हूँ। कोई नहीं आवे मेरे अलावा, मैं मालिक हूँ इस घर का। क्या का मालिक सै तू? हैं? तेरे पां धरती में धरे कोना जाते, क्यां का मालिक सै तू? और मैं तेरी यो दिन देखणा रह रहा था बस, या हद पार तन्ने कर दी। और मैं तेरी टांगां पे खड़ा हूँ के, हैं? फालतू ना बोले, तेरी टांगां पे खड़ा को किस क्या पे खड़ा हूँ, समझ गया? बस या कसर रह रही थी ना, हैं? या होगी ना पूरी तेरी। हैं? ये दारू पीण की रह रही थी ना कसर, या होगी पूरी। ठीक सै, इब सै ना, ये दो जोड़े हाथ और मन्ने दे दे तलाक। माँ की सूं, माँ की सूं, साची कह ना? कत्ती साची कहूँ हूँ। चली जा फिर, मन्ने नहीं चाहिए तू। मन्ने भी नहीं तेरी गेल रहना। चल जा। तेरे रोज के चलाता रहा तो ए, माँ रुक जाएगी 2 मिनट। हाँ। ये रुकण के काम कर रहा है। ए, करो, वो कागज यार तू। फालतू बोल रहा है। मेरा का फालतू बोलने की औकात नहीं, मेरे जूते में दाल घाल के पीनी है, तूने जलेगा औकात है। अरे जूते में दाल घाल के पीओ मेरा जूते। ठीक है, मेरी जूती। हाँ। ए बेशरम है। ये बात में को उसका है। ये ओड कुंगर हो रे, के सीखेंगे ये तेरे ते? अरे, सोती में ये ते के सीखेंगे? इतनी यो लड़ा करता ना। मेरा न्यू होया करती, माँ चल रे, कोई बात ना। आदमी है तेरा, कह दी इसने, कोई बात ना। पर इब यो दारू पीने लग गया, हैं? यो क्यूकर पड़ता गिरता आया होगा, तुमने बेरा है? शर्मा ले। जा माँ, सोच में कोना थोड़ी उतर जाए, जब कर लिया बात, को फायदा है उसका बोलने का? ये समझ में आओगी इसका? देखिए। ये मेरा इन्हें ए बहू, ए बेटी, देखिए, मैं दारू पी रहा हूँ, देख, खड़ा अपने पास। तू दारू पी रहा हो, पड़ेगा वो और चाहे ना पी रहा हो। तू गई नहीं। मन्ने तलाक चाहिए, तलाक। डट जा ना माँ, तलाक गाड़ी देखिए ना। कागज, अरे, ओए, ओए, चुप, चुप। कागज भेज दूंगा तेरे घर, साइन कर, कर। मेरे घर ना भेजने, आड़े करके जाएंगी, आड़े तो सब कम क्लियर है। ठीक है। हाँ, ये सीटी तो बजवा देगा ना भाई। सीटी तो मेरा भाई बजवाओगा तेरी। तेरी ऐसी सीटी बजवाऊंगी, सीटी लेना ही भूल जाएगा। पड़ोसी सुनने लग रहे, लोग दुनिया तमाशा देखेगी। अरे पड़ोसियों ने मेरा सारी बात लगा। ओ बेरा तो अरे कुछ भी ना नहीं। मेरे सारे गाँव रुक रहे, दूर रह, मेरी बात सुन। अरे इसने मेरी इज्जत रे, कोडी नहीं छोड़ी रे, कोडी। अरे मैं ये क्या मान लेंगे इसने मेरा। अरे मेरी इज्जत का सत्यानाश है। तू जा रे, रस्ता मैंने कोनी। हाँ, चली जाएगी फिर। चली जाएगी बाबू, ब्याह कर लिया यार, माँ हमारी। इन्होंने कह दे मुंह पर थूकेगी नहीं। जा, वैसे मैंने कोनी रहना तेरी क्या तो चली जा। हाँ। क्यों? ठीक है। हैं? इतनी फालतू बोला। तेरी मेरी राम राम। को गलती हो तो माफ करिए। हाँ, तू राम राम करे, मैं पाँव पकड़ूं, तू जा, तू जा। मेरा छिक रहा है। मेरा है छिक रहा है। इसे घर में मन्ने भी कोनी रहना बेटा रे। पाल दिए, पोस दिए, मेरी गलती होगी, कोई गलती हो तो मन्ने माफ कर दियो। और बेटा, संभालो अपने बाबू ने। हाँ। मैं आज अपने भाई के माँ, ये सोधी मैं कोनी, इसने बेरा कोनी, क्या बोलने लग रहा है? अरे, सोधी मैं हूँ। घूंट पी रहा है, उतरे पाछे हो जाएंगे ये बातें। सोधी। हाँ। सोधी। ये क्या बेरा? सोधी मैं हूँ। बाद में हो जाएंगी ये बातें। कदे ऊंची आवाज में बात ना करी इसने मेरे। अरे, दारू पिए बात ऊंची में बोल रहा माँ। अरे, मेरा घर है, मेरी मर्जी, पीऊंगा। हाँ, बैठ जाओ। पीऊंगा। अरे, ये भी तेरे तो पैसे लेके पीऊं के? कोई दिन नहीं जाता ऐसा, यो लड़ के नहीं सोता हो, यो लड़ के नहीं जाता हो घर ते, न्यू थोड़ी ना होया करे। हाँ, रो के दिखावा है। तू जा, जा तू, जा। डट जाओ। हाँ। न्यू क्यूकर चली जाएगी बाबू? भाई, मैं तलाक दूं रे इसने, मैं दूसरी ले आऊंगा, मैं दूसरा ब्याह करूंगा, मन्ने कोनी रहना है। हाँ, न्यू तो मन्ने बेरा है, किसकी तू, किसके उन में रहण लाग रहा है तू, हाँ। किसकी संगत में रहा है, मन्ने बेरा है, तेरा तीसरा भी करवा देगी। हाँ, तू जा, तू जा। चौथा भी करवा देगी। तू जा, मन्ने कोनी रहना, फिर बैठ के कुर्सी के जी पे तू, जान दे क्यों ना, जा, जा। आगे तक ले बस। हाँ। वो तो मत जाओ, है। अरे, जाओ। जा। अरे, जान दे। जान दे। एक बार जा, एक बार ना जा। क्यों तो ना जाना? पर माँ। तू मेरी माने ना, मेरी मान तू, मैं तेरा लोग रहा। मैं कहूँ, जा, जा, ले जाओ डारी, काकर खींच, जा, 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 चपकी के, कुर्सी के, कुर्सी ने भी ले जा, जा। ओ बाबू, बैठ जा आराम से तू, शांति दे। मैं इसकी गेल नहीं रहूंगा रे। बाबू, थम इतने समझदार हो, हमने समझाने की उम्र है थारी। हम थारे तो समझाते अच्छे लग गए के? भाई, एक तलाक तो मैं इसकी गेल नहीं रहूंगा रे। इसने मेरा जीवन बर्बाद करके धर दिया। और मेरे से गाल में चार माणसां ने बूझी रे, अरे तेरी इज्जत कोना घर में, तू पंचायत में बैठना छोड़ दे रे। अरे मैं पंचायत में बैठना छोड़ दूंगी। रो मत, रो, रो मत, खाक बर्बाद रे। बैठ जा। हाँ। ना करी, मन्ने इसकी कदे इज्जत ना करी। मैं कोनी इसकी गेल रहना चाहता। रखा ही हो मन्ने। अरे मेरे कहा जा, मैं दूसरा ब्याह करवा लूंगा। हाँ, करवा लूंगा, तू भी करवा लिए, जा। क्या करा लिया बाबू? अगर हम दूसरा ब्याह कराओगे ना, ये तलाक की बात पहुंच रही है, ला हम भी तलाक दे देंगे, ठीक है? हमने भी ना चाहिए ये। भाई दे दो, सारी दुनिया तलाक दे दे, मैं कोई दिक्कत नहीं भाई, एक तलाक दे। हाँ, दे दो। हम भी तलाक, हमारा भी तलाक पक्का है। कुएं में पड़ो। तुम क्यां नहीं तलाक दे दोगे? कुएं में पड़ो। जब हमारे माँ बाप के लिए हम बीत रही है, हमारा क्या फायदा है? इसमें हमारी क्या गलती है? हम तो तलाक ना लेवां। क्या ना लो भाई? इनका तलाक बड़ा करवाओ भाई, इनका तलाक बड़ा। इनकी आपस में आग बड़ी लगाओ तम। तमने शर्म आवे है? थारा फर्ज बना माँ बाप ने समझाण का। और तुम उल्टी आग ला दोनों ने भड़काण लाग रही। अरे, ये काम है, मीटिंग बैठे ना तो पटकाला में। सारा बेरा हमने। सारा। के, ये दोनों थारे आगे आग लाया करती। एक तेरे आगे, एक मेरे बाबू आगे। इन दोनों की प्लानिंग थी का? पर बे इतने समझदार हो, थारे दिमाग में बात नहीं बड़ी कदे ये। हाँ। तुम तो एक दूसरे ने जाणो थे। तो तू क्या करती? अब तेरा बाबू न्यू करा है, मेरा बाबू न्यू करा है, मेरा बाबू न्यू करा, क्या करा करता है ये? या बहू कित गया? या बहू क्या करती? वो बाला धोरै बैठा और बाला ते न्यू कहण लाग रहा है कि मेरी तान्या की भी बीरबानी कोन्या। अरे मेरे तो या क्या करती, अक तेरे बारे में जल्ले की बहू का आगे न्यू कह था। अक मेरा घर आला मेरी मुट्ठी में है, दोनों बालकां की तनख्वाह मैं राखूं, मैं मेरे घर आले ने कुत्ते की तरियां राखूं, मेरे लत्ते और मेरे जूते और मेरे कपड़े तू धोवै, या कहती मेरे आगे। कद कह दी मन्ने? बोल ले ना, कद कह दी? क्यों करया तुमने न्यू? माँ। क्यों करया? माँ, माँ तो दो काट दिन गए, नू कोना मान नहीं है। इतनी तनख्वाह ल्या के दिया करते, म्हारे धोरै हाथ पल्ले कुछ ना था। हमने तो जाती करे जो लालच था इनका। ए बेटी, ए, मन्ने कदे इन बालकां की तनख्वाह के ऊपर आंख भी ना टेकी। अर तमने इतना बड़ा इल्जाम मेरे ऊपर ला दिया, अर वो भी नू कह के कि या कह दी, तुम डूब के मर जाओ। ए, थारी चीज ने तरसे जा। क्या ने तरसे हो? रुपया न्यू बता दो थम। रुपया ले लो। कि मैं इनका न्यारा पेट लाग रहा के? अगर न्यारे खर्चे को अपने शौक पूरे करें। कदे भी नहीं दिया करती। ऐसे न्यारे, बता। न्यारे रुपये लेके कुल्फी खा गई तू, हैं? रोटी खाण लाग रही, सब्जी खाण लाग रही, ये घर में रहण लाग रही, लत्ता कपड़ा पहरण लाग रहे, तब के कमी धरे हो रहा है? सारी गलती मेरी है। यार, कागज के नोटां बाबत है, चाप दगा रही है। गलती तेरी या है, तने सिर पे बैठा ली। माँ, गलती होगी म्हारे पे, माफ कर दे। मन्ने भी माफ कर दे पिताजी, माफ कर दो। ए, खड़ी हो ले बेटी। ए, बहू बेटी तो बड़ी को यार। एक बार माफ कर दे, इब ना कहवां हम के, मैं भी सुथरे ढाल रहवांगे। भाई। और हम किते ना जावां तमने छोड़ के, इब म्हारे कौन आगे पाछे, म्हारे तो ये है जो भी किमे है। भगवान। हम कित जावांगे? भगवान, मेरे ते भी गलती होगी। मन्ने बिना सोचे समझे, बिना देखे, बिना जाने, मन्ने इस बहू की बात पर भरोसा कर लिया। मन्ने तेरे ते एक बार कर रही हूँ, पहल तो मन्ने करी थी। कोई बात ना। और रही बात पैसा की, दोनों बहुआं की एफडी करवा रखी है मन्ने। सुन लो। दोनों बहुआं के 10-10 हजार रुपया आए महीने के रूम में। सुन लो। ये कोना सुने। माँ तो दो गाड़ी दे रहे हैं। मन्ने नहीं सोची थी, मका बालक सैं, इनने पछाणे ना प्रेमलता। कल तू मर गई तो इन बेचारियां ने कित राह पावेगा तू, इनके नाम कर। बेटी, मन्ने भी नहीं बेरा था इस बात का, मन्ने भी बेरा पट्या है। अर तम, अरे, के पाप करण चाल पड़ी, थारी जीभ कटी कोना, थारे मुंह में कीड़े कोना पड़े। इतना जहर भर रहा माँ के नाम का थारे दोनों के भीतरले में। अरे सूट आले आवां, मैं पहला इनके सूट ल्यूं, मैं अपने नहीं सोचूं, प्रेमलता कोई बात ना, तेरी बहू पहरेगी तो सुथरी लगेगी। तो माँ गलती होगी, माफ कर दे, आगे तो कोई बात नहीं। और सबसे बड़ी गलती तो म्हारी है। म्हारी। बालकां की बातां में आए, होना। भगवान, हाथ जोड़ूं, और मैं आज तक पाछे जिंदगी में आज पहली बार पी थी और आखिरी में पी है। आज पाछे कदे मैं दारू का हाथ कोना लाऊं। तू भी हाथ ना जोड़े। हाँ। उनने समझा दे जिनकी बहू न्यू करे है। और राम राम जी आप सारयां ने। तो जी देखो, आपने हमारा यो नाटक देखा, इस नाटक में देख के आपको क्या लगा, कैसा लगा, वो चीज हमारे को कमेंट में बताओ। हमने इसमें बताया कि भाई कैसे घर के अंदर, अरे भाई माणस है, अरे गिनती के तो माणस आजकल शहरां में होए सैं, फिर भी आपस में इतनी फ्रैक्शनबाजी हो जाए, वो उससे जलन लाग जाए, वो उससे जलन लाग जाए। अरे क्यों, क्या था? अरे बुहारी भी कट्ठी जब रहा करे ना, जब काम आया करे, और बुहारी भी न्यारी न्यारी हो जाया करे ना, वह सीख किसे काम की नहीं होती। परिवार एकजुट होकर रहने की चीज है। पहली बात तो या, अक कान्ना का कच्चा होणा ही नहीं चाहिए। जो इंसान कान्ना का कच्चा हो है ना, वो अपणा घर सब तै पहला बिगाड़्या करै। इब मन्नै बहू की सुण ली, मेरै जचगी। दूसरी नै यो सिखा दिया, इसकै मेरै जचगी। खूंट बाज्या म्हारा लोग लुगाइयां का। बहुआं के दिमाग में न्यू, बड्डा आदमी कदे गलत कोनी करै। मैं तो न्यू कहूँ सबनै, अगर वो पैसे राखै भी है ना, तो भी थारी भलाई ए करैगा। वो किते लेके कोनी जावै उन रुपयां नै। अर जिनके परिवार में बड्ड्यां की चालै ना, वो परिवार कदे नहीं बिखर्या करता। जब छोटे फाजरे मारण लाग जाए ना बीच में, जिननै ज्ञान नहीं होता, उनके परिवार दुखी रहवै हैं। तो इसका मतलब यो था स्टोरी का कि भाई लाइक कर दो और शेयर कर दो और कमेंट कर दो दबा के। जिसका काम पसंद आया, कोई गलती हो, वा गलती लिख के बता दियो। और भाई हाँ, सब्सक्राइब जरूर कर दो चैनल, आपके सपोर्ट की बहुत जरूरत हो रही है। तो इसी के साथ जय हरियाणा। एक बात और बताऊंगा, एक बात और बताऊंगा जी, एक बात और बताऊंगा, मेरी एक बात रह जाया करै खिचड़ी का। हाँ, तो मैं न्यू कहूँ था, अक भाई माँ बाप इसी चीज होया करै हैं भाई, माँ बाप इतने कमावै हैं, इतने तो चलो भाई ठीक सै। अरे पेड़ा भी भाई साहब इतने, जिनते जितने जवान पेड़ा रहै इतने फल दे दे है, लेकिन एक बुढ़ापा भी जब पेड़े में आ जाए ना तो फल देणा छोड़ दे, पर छां देणा फिर भी नहीं छोड़ता। तो माँ बाप बूढ़े